presented by the Night Music World. अनन्या डीजे जब से चढ़ल फागुनवा क्या बाहोलिया सभे रंगल चाहेला हमर गोर गलिया गला बाबे के हमारा नाम उमर बिया अरे ये कौन है अरे चिन्ह लो अरे उहे या पार्सल वाली भतीजवा के मौसी का कहलो आरा हिलाइबू की छपरा हिलाइबू ओहो लागता कि पटाना में घाटाना करइबू अब फिर से बवाल करे हैं भतीजवा के मौसी कहाँ बिया होलिया में कैले बिया छिया छिया अरे ना भागो लोग पर साल के भूलल नहीं थी खूब उपद्रव कैले रहलो दिनेश गौर हम ना डाला बाय बताता लागे बड़ी डर हो बाजा में कैसन बात तो हर कलर हो होली में पदे बल्ला सर फसर हो सब बुझतनी जन फेर में बड़ा हम ना डाला बाय बताता लागे बड़ी डर हो अरे चढ़ल बा फगुआ देख पहले बाजा सर फगुआ के संग ही तू लूट ललहर ओहो अरे छोड़ ना करबा कहार छछा नाये बजिया ये है मर जेबिया देखो दूर रहो अरे धरा से फेर निये घुरियावले बिया नहीं चलबो सोनवारा बाजार जानकी सराय आजमगढ़ मोबाइल नंबर 7619906519 की बगसर हिलाइबू तारा कोनो दिक्कत बा की गोरखपुर देवरिया में गालनी सवई देखो फालतू बात ना कह देते जाओ ने भतीजवा के मौसी कहाँ बिया रंग दस दस छिया छिया पवन रंजीत जानी कोरी बरिया चंदन जी जाना सताई पिचकारी घीचे के झोटा ना गोबर में लसारी अरे तनी रहो अनन्या डीजे पवन रंजीत जानी कोरी बरिया अरे हम ही तोहर जीजा हमार पूरा अधिकार बा तोहर से खेसरिया के जुड़ल कौन तार बा मुंह देखला हो जब भीतरी समाला दे हंसी हरतिया हट ना अरे चले रंगिया से तला छोड़िया समात घेर घेर अरे बाप रे खाने आसबो আমি থাকবো না नखड़े देखैबू तब का की जतरो बनैबू अरे हटा मुंह देखला है असो के फगुनावा का सुखले बितैबू सुखले कहे के बीती जाके भौजैया के लगावो भतीजवा के मौसी कहाँ बिया दिनेश गौर अनन्या डीजे सोनवारा बाजार जानकी सराय आजमगढ़ मोबाइल नंबर 7619906519 अरे बाप रे मैं रंग के चितकावर क देलो जा